बाडर में बिरोही बिरादरी जे नेक मर्द मरहूम हाजी अब्दुल लतीफ़ बिरोही जे इन फ़ानी दुनिया मां अब्दी विछोड़े खां पोइ बिरादरी जी पग संदसि नंढे भाउ मोहम्मद मिठल बिरोही खे पाराई वई। जॾहिं त पग ॿधराइण जी तक़रीब में महिमान ख़ासि बिरोही क़ौम जो रूहानी पेशवा MPA सैयद सालिम मोहम्मद शाह जीलानी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अॻूणो MNA सरदार नज़ीर ख़ान बुघियो हुआ। उनखां अलावा बिरोही बिरादरी ऐं शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई आल ख़ासि महिमान खे सिंध जी सक़ाफ़त अजरक जो तोहफ़ो पेश कयो वियो। जॾहिं त सैयद सालिम मोहम्मद शाह जीलानी पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻवान नज़ीर ख़ान बुघियो जे पिंडाल में अचण ते संदन शानदार इस्तक़बाल कयो वियो। मोहम्मद मिठल बिरोही खे पग जो पहिरियों वर रूहानी पेशवा सैयद मोहम्मद साले शाह जीलानी ॾिनो, जॾहिं त सरदार नज़ीर ख़ान बुघियो ऐं वॾेरे अली हसन पिणु पग खे वर ॾिना। जंहिं बाद मोहम्मद मिठल बिरोही बिरादरी ऐं पंहिंजे भाइरुनि जा अहसान मञा, जन 6 भाइरुनि वॾनि जे हूंदे पंहिंजे नंढे भाउ ते एतमाद कंदे बिरादरी जूं ज़िम्मेवारियूं सौंपियूं ऐं पग जे क़ाबिल सम्झो। जॾहिं त प्रोग्राम खे सरदार नज़ीर ख़ान बुघियो सैयद साले मोहम्मद ख़िताब कंदे चयो त अब्दुल लतीफ़ बिरोही असांजे इंतिहाई प्यारनि वेझे अज़ीज़ दोस्तनि मां हिकु। संदसि जो विछोड़ो पीपल्स पार्टी तोड़े बिरोही बिरादरी लाइ वॾो ख़ाल आहे। हिननि चयो त संदसि जूं ख़िदमतूं ऐं मोहबतूं विसारण जहिड़ियूं न आहिनि, जंहिंजी पग ऐं ज़िम्मेवारी संदसि जे नंढे भाउ मोहम्मद मिठल ते पवण सां उन मथां बि उहे ज़िम्मेवारियूं आइद थियनि थियूं त पंहिंजी पार्टी ऐं बिरादरी जे माण्हुनि सां सचो हमदर्द प्यार मोहबत चाह ऐं ॾुख सुख जो साथी रहंदो। प्रोग्राम जे आख़िर में सैयद सालिम मोहम्मद शाह जीलानी मोहम्मद मिठल बिरोही ऐं बिरोही बिरादरी लाइ दुआऊं घुरियूं आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब TV।